सखाराम संसार में। अरे। तो माला मोटी बात। बात। धन है ज्यांका जीवणा, फेरे है दिन रात। रात। वाह, वाह। फेरे है दिन रात, कुमाई लाग्या भारी। भारी। के तो मिलसी राम जी, नहीं मानुष देह तिहारी। अरे वाह सा। बड़े ठिकाणे जन्मसी। वाह, वाह। दुनिया जोड़े हाथ। हाथ। सखाराम संसार में तो माला मोटी बात। बात। धन हो। अरे, अरे, वाह। जय हो। अरे जळ बिच जोत, जोत बिच आसा, ज्यां सतगुरु तेरा वासा रे। जळ बिच जोत, जोत बिच आसा, ज्यां सतगुरु तेरा वासा वो। वाह जी, वाह जी। ओ कांगरू देश ने किया मछींदर, मच्छियां राळ दिया पासा वो। आब घटे तने चीजे नाथ जी, एड़ा काम नहीं करणा वो। चीजे नाथ जी, एड़ा काम नहीं करणा वो। अरे, अरे। एड़ा काम नहीं करणा जोगणा, पर घर पाँव नहीं धरणा रे। एड़ा काम नहीं करणा जोगणा, पर घर पाँव नहीं धरणा रे। वाह जी, वाह जी। हाँ, कांगरू देश ने गिया गोरख्या, अगम पिछम दिया हेला रे। कांगरो देश में गिया गोरख्या, अगम पिछम दिया हेला रे। जाग मच्छिंदर गोरख आया, आप गुरु हम चेला वो। आ जाग मच्छिंदर गोरख आया, आप गुरु हम चेला वो। अरे, अरे, वाह, वाह। जी हाँ। अब घटे तन चीजे गुरुजी, एड़ा काम नहीं करणा वो। एड़ा काम नहीं करणा जोगणा, पर घर पाँव नहीं धरणा जी। आ, एड़ा काम नहीं करणा जोगणा, पर घर पाँव नहीं धरणा जी। अरे, अरे। हाँ भाई। वाह, वाह। हाँ, दे दमड़ाय के बागल ल्याया, काई पुतला परणाया जी। हाँ, इण बागल के काया ने माया, झूठा भरम लुभाया रे। हाँ, काया ने माया, झूठा भरम लुभाया रे। यो आबरू गठे तने चीजे म्हारा नाथ जी, एड़ा काम नहीं करणा हो। आबरू गठे तने चीजे म्हारा नाथ, हाँ, एड़ा काम नहीं करणा हो। वाह, वाह। हाँ, जल में डूब्या तिर तिर जावे, भव डूब्या बह जावे जी। गुरु चेला तो बैठे न्याव में, जड़ां मूल सह जावे जी। हाँ, गुरु चेला तो बैठ न्याव में, जड़ां मूल सह जावे जी। आब गठे तने चीजे गुरु जी, एड़ा काम नहीं करणा जी। हाँ, एड़ा काम नहीं करणा जी। वाह, वाह। वाह भाई। ओ मखणी आया, मखणी जाया, मखणी गोद खिलाया जी। ओ मखणी आया, मखणी जाया, मखणी गोद खिलाया जी। सिंघणी बैठ कदम के डाले, गुण गोरख का गाया जी। सिंघणी बैठ कदम के डाले, गुण गोविंद का गाया जी। आब गठे तने चीजे म्हारा नाथ जी, एड़ा काम नहीं करणा वो। ओ एड़ा काम नहीं करणा वो। अरे, अरे। सतगुरु भगवान की जय हो। मच्छिंद्र नाथ जी महाराज कांगरू देश में चल्या गया। हाँ, बेजा दूर गया। कला सीखबा के वास्ते। के आपणे कन करामात तो है, हो। पण थोड़ी और सीख ल्यां। हाँ, काम आसी। तो साधु संत ज्ञानी ध्यानी सब लोभ ने खराब बतायो है कि लोभ सूं आदमी मर जाए। हाँ, लोभ नी करणो। हाँ, लोभ अनाज कोई करणो। तो के जळ बिच जोत, जोत बिच आसा। आसा। ज्यां सतगुरु तेरा वासा। ए, वाह जी, वाह जी। कांगरू देश ने गिया मच्छिंद्र, मच्छिया ने राळ दिया पासा। पासा, जाळ में फंसगा। बे कांगरू देश की कामण्या। हाँ। बे गुरु महाराज ने बांकी विद्या कम पड़गी। हाँ। और बांकी विद्या ज्यादा ही। हाँ। जो बांने पाछा ही कोनी आबा दिया। ए बांने मोल लिया बठे ही। जाळ में फंसा लिया। अब मच्छिंद्र नाथ जी मन में विचार करियो कि देखो आया तो कांई काम। हाँ। अर फंसगा कठे। अरे, अरे, घर गृहस्थी का चक्कर में रहगा बठे। बांका चेला गोरखनाथ जी महाराज। हाँ, चेला तगड़ा हुआ। बांने कियो रे गोरखनाथ जी महाराज, थांका गुरु महाराज ने तो ल्यावो, कठूं है जठूं। हाँ, बांको कठे है पतो ठिकाणो, हाल दिख्या कोनी कठे रे। तो पूछा ताछो करियो जो कांगरू देश की खबर लागी। ए, लागी भाई। तो कियो चालां कियां? हाँ। ते रासलीला करवाळा बाने कियो रे भाई, थे रासलीला करो, अत्ता आदमी हो। हाँ, मंडली की मंडली। इत्ता जणा हो, एक आदमी को कांई भार है। मन्ने भी मिला ल्यो ए मंडली में। बे कियो भाई, तने कांई आवे? हाँ, क्यों जाणे की? कोई बजाबो आवे है, गाबो आवे है? आ कोई बणबो आवे है, क्यों? कियो मने क्यों ही कोनी आवे। हाँ। पण म्हार में एक गुण है। ओ? थाको जत्तो भी आइटम है ने, ओ सामान। हाँ। एक ही गुरु महाराज की चिटकी बजाता ही दूसरी जगह प्रस्थान हो जाए। आ जाणे टरबो ही भरीजे, मेल दूं ले जा, ठीक है। तो कियो भाई, तने तो राखस्यां। हाँ। तो बी मंडली में रहेगा। ओ जमात में। गोरखनाथ जी महाराज बठे कांगरू देश में चल्या गया। ओ पुग्या ठीक है। बे कांई आपको धंधो करबा गया। हाँ। ये तो रासलीला करबा। हाँ। बी दिन कांगरू देश में गया, गोरख्या आगम पिछम दिया हेला। हेला। जाग मच्छिंदर गोरख आया, आप गुरु हम चेला। अब घटे तन छीजे नाथ जी, ऐसा काम नहीं करना। करना। ऐसा काम नहीं करना गुरुजी, पर घर पाँव नहीं धरना। धरना। बिन सतुना बिन कियो कठे जाणू नहीं। हाँ, फोड़ा पड़ जाए। इतनी सी बात की, मच्छिंद्र नाथ जी महाराज जाणगा हाँ। कि आ बात आपणो चेलो ही की है। हाँ, और कोनी कोई। वो भले ही कसाई रूप के मायने हो। हाँ। पण है कियो गोरखी। हाँ, ये मंडली में है साथ। अब केवे दे दमड़ा एक बागल ल्याया, काई पुतला परणाया। हाँ। ई बागल के काया नहीं माया, झूठा भरम लुभाया। लुभाया भाई। बागल काई है, चार सोना की ईंटां लियाया। अच्छा। तो चलता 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 जंगल में पुग्या। हाँ। कियो गोरख्या, ले म्हारी गोरख डब्बी की निंगे राखीजे। ए डब्बी में डब्बी है, ध्यान राखजे, खोलजे मत। है? हाँ। गोरखनाथ जी महाराज पाछे सूं निंगे करियो। वाह, वाह। तो बी थैली के मायने चार सोना की ईंटां ही। ए माया। गोरखनाथ जी सोच्यो, हे प्रभु, हे भगवान, हाँ। कठे ही नजदीक कोई कुओ बतावे ने। हाँ। अब जो को बठे ही कुओ जको मांय टरका दी। वाह, वाह। हाँ। हाँ। अब मांय टरका दी, बा थैली हुगी हळकी। वाह, वाह। अर बिने सामट र पाछी मेल दी। या। मच्छिंद्र नाथ जी महाराज आया, कियो गोरख्या, गोरख डब्बी? ओ डब्बी कोनी दीखी कठे। कियो आ पड़ी है ने? हाँ। अरे कियो पड़ी तो है। हाँ। पण अब वजह हळकी हुई नी, ईंमें कोई वस्तु ही। ओ सामान कठे गियो ईंको? कियो जाओ जी महाराज, कियो। हाँ। और लोभ भी तो मरवा दिया था ने। हाँ, ईंकी खातर गया थे। दे दमड़ा एक बागल ल्याया, काई पुतला परणाया। ई बागल के काया नहीं माया, झूठा भरम लुभाया। लुभाया। बाने तो कियो मैं कुआ में नेक दी। हाँ। अब घटे तन छीजे नाथ जी, एड़ा काम नहीं करना। करना। एड़ा काम नहीं करना गुरुजी, पर घर पाँव नहीं धरना। धरना। गुरु महाराज बीने